के। हाँ। लेकिन का करबे संगवारी? हाँ। नाचा शुरू होए के होगे। हाँ। नशा रोग उतर गे। उतर गे का? ए भाई, फेर जाथे खोजे कते गाँव रह जाथे। अरे बाप रे। कते ये हरे ना। अरे तेरी। वही पास में तरमर तरमर एटा धरे। अइसे का? लेकिन ये नौजवान संगवारी मन ला कुछ रोके के उपाय थोड़ी रे। एक उपाय हे। का उपाय हे? मैं जाथों हमर गाँव बस्ती रहन। हाँ। यही लहूँ बुला के। कोन ला? हमर गाँव महिला मन के अध्यक्ष ला। अरे बाप रे। दीदी मन लौठी को धर के आएगी। आएगी। मैं बहुते घूमत रही। हाँ। ओला तू जा डंडा चमकाएगी। चमकाएगी। तब मैं चुपे चाप। चल ले ना, जल्दी बुला दे यार, जा, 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 जल्दी बुला। ला, तो मैं ले बुला, बुला। ये, आबे, आबे, वो। आबे, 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 आबे। आबे, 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 आबे। आबे, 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 आबे। आबे, आबे, आबे। आबे, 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 आबे। अरे, क्या आवाज है रे? आवाज आ गया, आवाज आ गया। अरे, देख तो, देख तो रे। वही देवा। अरे, वो नो हरे। अरे, हम आते हैं। ये है ना? हाँ, यही है, दिखत तो। बाबा जाते, बाबा। दिमाग खराब है। नाने कन्हैया यशोदा। हाँ, क्या बात है? नाने कन्हैया यशोदा। नाने कन्हैया। नाने कन्हैया यशोदा। ए थानूराम, अरे वहां तो देख रे, ए गांव के बीच गली में कोन महिला हे, कहां के महिला, कइसे कलहर कलहर के रोत हे? रोत हे, रोवे। अरे तो जाना पता लगा ना यार। मैं जाऊं? हाँ, जा, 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 मैं कामे जाऊं? कामे जाऊं कथस? एक काम करथों भैया। कइसे? मैं रेंगत नहीं जाऊं। कामे जाबे रे? अच्छा, पता बन में उड़ा जाथों मैं, भाई। माने हनुमान बनबे? बजरंग बली को। ले जा जल्दी बन के जा। अरे हाँ, चले हनुमान अवधपुर जावा। चले हनुमान अवधपुर जावा। चले हनुमान अवधपुर जावा। यहाँ ले बहुत समय होगे मोला घर निकले नहीं। चल घर डहार, चल। बोलो बजरंग बली की। अरे का? काय सिया? आई तुमन काबर हर का बेचैया? ते हमन ला काय वाले का बेचैया कथस सियान? हाँ। अरे आज एक खैरझिटी गांव मंडई होइस सियान। आई। मंडई के उपलक्ष्य में हुच्चो टोला के नाचा करवात हे। बने करत हे। अरे सुने हन त केस के बदला फुग्गा बेचे ला। तोला कइसे लगे? सियान, तोरे जइसे सियान मन एके आवत हे, एके जात हे सियान। काबर नहीं? काबर कथस? जे माई लोगन दसों साल, बीसों साल लोग लइका नइ आत हे ना, हाँ। ओला आबाद लोग लइका देथे सियान। मनोकामना पूर्ण करथे। मनोकामना पूर्ण करत हे। महूं जाके मांग ले। ले जा, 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 जा। आई पाँव परत हों बजरंग बली। खुश रहो, आबाद रहो, यहाँ दे रहो, चाहे यहाँ आबाद रहो। अच्छा, तुमन कतरा हम ले हो बजरंग बली। 24 घंटा हो गए गांव में धरती को फाड़ के प्रकट हो पुत्री। हाँ। अभी तक मेरे को बस्ती में कोई नहीं पूछी। आई। और तुम बड़े जान पूछी। या। मैं तभी जान माता भट्टी लंगते मन पी बोझ का है हमें। एके जानी कथा हो रही, त तुम्हारा आधा तेरा मन कहाँ चली बजरंग बली। तेला बात करते हो बेटा, आए बात जाड़ है पड़ के बालिका, आधा सेना को चूल्हा में धरा दिया हूँ, आधा सेना मन गोठाटा थोपा है। तुम्हारा देखो तो हो जाए तो बने बने हाल दे, पर एक ठन चीज हन्ने। ओ my God, मेरे सामान में क्या खामी मैडम? त तुहर गला कहाँ करे बजरंग बली? तोर खटिया पे ना रोका गला। भागत भागत कोने में जाता है गदा धरे में। भले मांग बिहार में गदा मिलिस नहीं। काबर? गदा लेके मोर ददा हा। अउ मैं धरे गदा लउठी ला। तब तो सोच थोरो कहा, कइसे उड़ाए बात पट ले, गिर भगवान। कइसे उड़ाए बात पट ले, गिर भगवान। तका पथरा निकलू, ये सियान, गदा मोर ददा ले गवाओ। अच्छा, मोटा जा परे थे, ये लाओ आप बजरंग बली चपाट। ए भाई, देखो तो हमरे वहाँ फंदी में पड़ गया। काबा? अगर कोई मोर दिमाग खराब हो जाई, कैसे कर? माँ कसम, हम भी पार नहीं। ले करा। हाँ, मोर मुंह में टंगिया, ये टूरा के मुंह में कुदारी, ये कर में कुदारी और तो में बिंधना। ते तो धार धार गोहावे रे, गोहावे। हाँ, गजब ले बोहूँ। माल बोहत बोहत जात रहूँ। कोन करते हूँ, कौहा जली ला, रोगहा धरूँ पटपट ले मुठा म पट के कूद के। अरे होबे रे, होबे रे, होबे। ये दई, ये कहाथे, सही बात कहाथे दाई हो, मोला भगा दे, मैं काबर नहीं हों, हैं? मैं हों के माँ कसम हों, हों, मैं हों, वो, वो, वो। वो, का होबे रे? का होबे कथों मैं? ए भैया। का होबे? हम होबो गा। अरे त का होबे? हम बाबू होबो। बाबू होथस। तो शरम लागथे कि नहीं लागे? तो थोता जाने कुकुर हा। ते बहुत जानथस। और तो सोचता खाए बाहिर। काय आए बाहिर? अरे ये गधा तोला मालूम नहीं है? हाँ, हाँ। ये हमार खैरझिटी पंचायत में आज नदी 4-5 महीना हो गए। हाँ, अरे। पंचायत में सचिव बाबू नहीं है। ओला तो महूँ जानत हों। ओकरे पे कोतवाल तान तान के हंगा पारी। कैसे? अरे जिसको जिसको सचिव में फॉर्म भरना है। भरना है। पंचायत में जा, फॉर्म ला भर दियो। अच्छा। ओला सुन के तरमर तरमर पंचायत में गए। हाँ। और फॉर्म ला भर के जमा कर दे। अच्छा। अब मोला लगथे मोर फॉर्म पास हुआ के आगे। आगे। ओला ये महिला ह जान डरे का तो। अच्छा। कुल पास कहाथे, आई, ते हमार खैरझिटी पंचायत के सचिव बाबू होबे रे, होबे रे, हो। तब वही पास महूँ कहाथों भैया, मैं होहूँ, होहूँ। बड़े बिचारी तोला याद दिलाथे यार। मुझे बता तो रोगहा का। वाह। ना जानो आदमी कहाँ करे ना कहाँ के दे। जैसे मुँह में वैसे कर दे पर बहनी। बिचारा कतरा चली जाके देख। आइए गा। काय वो? आइए किया तो। आई काय पता तो। आई तुमन कोन डार के हरो गा? टार्सियन, तोरो नाम आय बा उल्टा पुल्टा हो। आई। मराते भर के भका भक टंगियम ते देले हस। और ते बसना से चिन्हा ते हो। या। ते हमला पूछा था कोन डार के कहिके। हाँ। ये दे पाछू खड़े सगे मोर बड़े भैया हो। ये हा गा? हाँ, वो अपन ममा डार के और मैं हमर मामी डार के। तोला कहिया के? तुमन कोन सा ग्राम में रहिथो, कहाथों? अरे हाँ, त भैया मोले 6-7 महीना बड़े, तब हमार 600 ग्राम में रथे। मैं ओकर ले छोटे हूँ सियान, मैं हम माँ कसम मैं 200 ग्राम में रथों। अरे तुमन कते जिला ले आ हो गा? ये दई कति सुंदर बात है मतराम। देखा तो रोहे कर मोले मोटा कठा है, ये हमार घूस भी लला है। मैं ओकर ले भल ले पातर हूँ सियान, मैं हम माँ कसम मैं सुसु भी लला। वाह रे वाह रे सुसु पीला वाले। ये बिचारी का तकलीफ पड़े, का नहीं पड़े, बीच रस्ता म बिल मात रखे हस रे। जान गोठिया दे, जान गोठिया दे बोलथस। ए सियान, हाँ। ए मोर संगवारी से का बात करथस सियान? सुंदर घर तो नाव गा पता पूछत हंव गा। ए हमर मन के नाव गाँव पूछथस। हाँ गा। हमर मन के गाँव के नाव हवे ग्राम होत चंदोला सियान। वाह रे, वाह रे, कहाँ के तो बात है? का हो गए? दिमाग खराब है साले कर मारे कहूँ। अरे तो हो का करे? ले देखा तो दाई हो, रोगहा बुढ़ा के ढंग से अपन गाँव नाव लगता है पागल। वाह। ये का पथरा बदे सियान? आई? ये तो रोगहा हमार गाँव बस्ती भर गदहा रहे हो। हाय। मात्र मैं हमार गाँव में एमे ओमे करे। ले देखे। बड़े कहूँ सुन के जान लेबे, हमार दाई बहनी मन जान लिही, हमार भैया मन जान लिही। जम्मो झन सुन लिही। बड़े ध्यान से सुन ले। चल बता। हमर रहिथन ग्राम कोच के टोला। वाह रे, वाह रे, वाह। बड़ा होशियार बरोबर बताए ला हस। ऐसे वाला। ऐसे वाला। ए सियान, हाँ। एकर संग ज्यादा मत लगे कर सियान। आय बा गोठिया। ए जनम के लेड़बे लेड़बड़ा है आदमी। आई। मैं बतात हमर मन के गाँव के नाम। हाँ। हमर मन के गाँव के नाम हवे ग्राम भोज चटोला, थाना मंगचुआ, विकास खंड डौंडी लोहारा, जिला बालोद के रहोइया। ये जे बता सुंदर के बात है दई। लेकिन एक ठन बात है। हाँ, बत्तीसगढ़ रे। बत्तीसगढ़ का? बत्तीसगढ़ नहीं बोले बेटा, छत्तीसगढ़ बोलथे। अरे, ये तो सारे के काम है ना। वाह, सियान, हाँ। ऐसे कौन से माता रानी के, कौन से भगवान के भजन गात आत रहे? हाँ, हाँ। हम दोनों भाई बता देते, अरे महतारी भैया मला घलो बता देते, कहत रहे सियान। तुमन मोला का कहा, कैसे कैसे ना? हाँ। मैं तो वो कृष्ण कन्हैया के गोठ ला गोठियात आ रहा हूँ। कृष्ण कन्हैया, ले सियान, हम मला सुना दे। ले सुना दे। ले सुना। ऐना ले सुने कान्हा यशोदा। हरे हरे। अरे बड़े लहाव लेथे या। धन्य है सियान, धन्य है। वाह, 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 कहाँ का जोधवा फेर का हो गे रे? हाँ, तेरे कहाँ पागल? अरे हो का गे? ले देखा तो दाई हो, बिचारी कति ठन रो रो कर लेके बतात हे। का बतात हे? रोगहा घुरघुरहा, धन्य है सियान, धन्य है सियान। का कहाथे जानथस? का कहाथे रे? का कहाथे गधा? अरे का कहाथे? ऐना में चूनी कांता यशोदा। रोगहा यार बड़े खा जावत हे वो। तेला कला के बेईमान ना के गोठिया खावा। त कला के तो? ओ कांदा लागिन डारबे भूंज के खाबे। त ये कहाँ के बात है माता? ये कांदा कुछ आगे बात नहीं करथों गा। मैं तो मुरलीधर कान्हा के बात करथों, कान्हा। बाप रे, कान्हा के बात है। ता? रोहन डांग कांदा बात। वाह। ले सुना माता राम। ले सुना तो। ऐना ने धुन कन्हैया यशोदा। ला कहि दे ना या। समझाई दे। समझाई दे ना वो टुरी ना। दूधे दही ला खाथे, माटी ला फोड़ी देथे। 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 आई सुनत हस गा? ले सुना माता राम। नाने कुन कन्हैया यशोदा। हरे, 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 हरे। अरे बड़े लाव लेथे या। अइये ला कहि दे ना या। समझाई दे। समझाई दे ना वो टुरी ना। ले देखा गया, यहाँ ले मैं बूढ़े बता थे, हमन का देखो दर्शन नहीं है। कोन जनी कतरा के कौन जे के? हे भौजी, त मोर आँखी नइ दिखे, त तोर आँखी पंडा पट हो। त ते चश्मा लगा तोर खिला, का हो गे? मार, सोचे पैसा नहीं। अब हाँ, कहे पता तुम्हारा हमर खैर तुम्हारा सरपंच भौजी। त तुम्हार मैं पिया रोड़ा रोड़े हो गे। भाई। त मैं बस्ती में कुरिया के सितारी बने। यहाँ ले निकाल साथ में, फिर बन के छोके बीच पे छपा दो। कहूँ मोर बा, आ भाई, भला खुद कंट्रोल। मार कर कर गोठिया था। मार तो आ भाई, किस जात था? त फिर देख ली। भूरी है। तो तरह नहीं आगे। का भौजी? कथे त तरमर तरमर कहे तो। ते मेरा कहाँ जाथे कथा बाबू? अरे मैं तो भैया देखे बर जात। भैया देखे बर जात हो? का? त मार तुहां बिहाव होए 15 साल हो गे भौजी। हो गे। त आज ले भैया नहीं देखे तो? तोला कहीं आथे? वैसन बात तो है यार। घर ले निकले 3 लोग दर्शन नहीं है। कहाँ के खोजा? तो दिमाग खराब नहीं आथे। आई। मैं भैया शाम को मड़ई घूमत देखे मैं। वहाँ मड़ई में हो? नहीं मड़ई में गऊ। आई। मैं शाम को महुआ ने घूमे से मड़ई ना। हाँ। त भैया मड़ई घूमत रहा है। अब भैया सब में पानी पटकी में रहा है गऊ। आई बात सुनी वो? मार थाम ले पुरा रहा है भौजी तीनों को गदबद गदबद। आई। अउ मार लगभग अब रेंगत हे मड़ई गऊ। हाँ। अउ घूमत घूमत थक गे, तहन ओले करा घूमत ले वो पीपर गोप पार। ओमे जा तीनों के मार भसर भसर खुश चल। आई। अउ सांझ के समय भौजी। हाँ। फुलन मात्र एक ठंडी मार खाली रह गऊ। खाली तरह से। मार कुंवर का भैया एक झन टुरी मार, एक बार बैठा दी, एक झन टुरी मार, एक बार बैठा दी। बीच में बरोबर जगह नहीं है भौजी। तेरे कुंवर का भैया से तू से हम आप बैठ। तोर भैया वो। माँ कसम टुरी मन भैया लद लद चपक जा रहा है भौजी। आई। अब वो टुरी मन भैया का खवात रहा जानत हो? का खवात है यार? मारे से मोटा मोटा गरमे गरम मिर्चा भजा खवात। तोर भैया। मैं बगल में खड़े खड़े अब्बड़ जान टुकुर टुकुर देखत रहे भौजी। हाँ। अपन मन दबा खन जान जब मन फिर मोला त्रिबल कर फोकड़ा तब। आई दादे काबर होवत हे बाबू, छाती में पथरा लगा के दिया। लग गे हे, रोगहा ढुलिक जाथे भौजी। माटी ह चपक लेथे। वहू चपरे पानी के मारे घूर गे भौजी। त ते काबर रोवथस बाबू? रोवई के मारे मोर आंसू डहर ले आंखी निकल जाथे भौजी। तोला कहीं लगे रहना के गोठे का, कदे कर आंसू डहर ले आंसू निकल। बगल में खड़े खड़े अब्बड़ जात देखत रहे हों मैं। हाँ। मोला तीन बार कूद कर नहीं देना। तोला नहीं दिख गया? नहीं दे, पापी। यहाँ देवता जी हो गए घर में आए, मिर्चा भजा, मिर्चा भजा, चल बड़ी खवा। तो समय तुहन का सरपंच बड़ कंजूस का। कंजूस अच्छा मत कहियो। तो हो दे यार। कैसे? हमार गांव बहू बन का गे दई। आई। ले देख, ले देख, 15 साल हो गए। हो गए। हमार गांव सरपंच ना बन गए। बन गए। तब ले खुद के हमार सिरस के बैठे नहीं आते। तोर भला देखूं तब, तबे तुम का? हाँ, ते मोर भले देखे थे नहीं हो? देखे नहीं। हाँ, तो कहाँ के? ये सीधा भी चौक में आवे, चौक के नहा के बाद फर्स्ट ऊपर चौक में हमार दुआर। आई हाँ, वो दुकान वाले तुहरे घर है। वाह, दुकान हमारे, दुकान के अंडा हमरे अंडा। ले देखे। वो राजा पीने बंद होनी? हाँ। तब के हमार देखना भी चाय पिए सही। बाबा। तोला भले भैया नहीं खोजते नहीं खवाई, हमार घर में भौजी माँ कसम मैं खवा था। ये नहीं मर माया बहुत का खवाबे, हाँ? हाँ, तो देख। का खवाबे? लंबा वाले नड्डा। तोला खवान जाबे।